जय जोहार संगवारी हो। आज हमन आप ला ऐसे हस्ती से मिलात हन, जेन हा कोरोना काल में, लॉकडाउन के समय में सबसे दूरी बना के सब्जी के ऐसे खेती करे हे, जेन हा सराहनीय हे। गांव-गांव, गली-गली में ओखर बारे में चर्चा होत हे। रामलाल के सब्जी, रामलाल के सब्जी, रामलाल के खेती, ऐसे ही के। तो ये रहिस भैया अपन रामलाल। जय जोहार रामलाल। जय जोहार, जय जोहार। रामलाल जी, आप अपन रेडियो के गीत ला थोड़ा देर के लिए बंद कर देते हो, तो हमार तुम्हार वार्तालाप हो जाती। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। तो रामलाल भैया, आप हमला ये बताओ जी। ये खेती जेन चालू करे हो आप, हाँ। तो कौन कौन से ओमे फसल करे हो आप, का का उगाए? मैं ह तो सिर्फ एके ठन खेती करे हव, भांटा के। भांटा के खेती करे, बहुत बढ़िया खेती है भांटा के। एमा बीज कौन से उपयोग करे? अच्छा, करिया वाले भांटा ल बताओ कि पड़ा वाले भांटा ल? पड़ा वाले भांटा के बारे में बता दो। पड़ा वाले भांटा का है, अभी जेन शासन के योजना चलथे ना, हाँ, हाँ। वहाँ मिलथे हाइब्रिड। अच्छा, हाँ। ओखर उपयोग करे। हाँ, हाँ। अउ करिया वाले में? करिया वाले में तको करे उहीच ला। अच्छा, करिया वाले में भी उहीच ला उपयोग करे ना? हाँ। हाँ, हाँ, ठीक, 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 ठीक। अच्छा, तो आप जैसे बीज उपयोग करे तो ओमे खाद वाद डाले हो? हाँ। तो कौन से खाद उपयोग करे हो? करिया वाले पूछथस कि पड़ा वाले पूछथस? करिया वाले बता दो। करिया वाले ना? हाँ। का है, जब हमार शासन चलात हे, छत्तीसगढ़ शासन ह, नरवा, गरवा, घुरवा, बाड़ी, हाँ, हाँ, हाँ। तो जेन गोबर खाद बोलथे ना, गोबर खाद, हाँ, हाँ। ओला अपन गांव तरफ जैविक खाद भी बोलथे। अच्छा, जैविक खाद, हाँ, हाँ, हाँ। तो करिया वाले भांटा में ना मैं जैविक खाद डाले, जबरदस्त फसल हुआ। अउ पड़ा वाले में? पड़ा वाले में तक जैविक खाद डाले। चलो, तो फिर ओमा पड़ा वाले में भी डाले उहीच खाद, ठीक है। तो आप जैसे खाद के पानी वानी के व्यवस्था, हाँ, पानी की व्यवस्था जरूरी है। पानी की व्यवस्था करे हो? हाँ। तो बोर कोड़ाए है आपके कि कहीं से उपयोग लाए हो, का करे? करिया वाले भांटा ल पूछत हस कि पड़ा वाले ल पूछत हस? करिया वाले भांटा के बारे में। करिया वाले भांटा, बोर तो है, हाँ। लेकिन का है, ग्राम सेवक मन ना मोला सलाह दे, हाँ, कि रामलाल, तैं एक बार ड्रिप सिस्टम से लगा के देख, जबरदस्त तोर चार गांव देखे ला आही फसल के। हाँ। तो ना मैं ड्रिप सिस्टम लगा। अच्छा। जबरदस्त फसल है। अउ पड़रा वाले में? पड़रा वाले में तो ड्रिप सिस्टम लगा। ओहो। काट डालूंगा। पड़रा वाले में घलो ड्रिप सिस्टम है। हाँ, दोनों में बेहतरीन फसल है। हाँ, हाँ। अच्छा, ये एक बात बताओ रामलाल भैया, जी। आप जैसे खेती के करे बहुत बढ़िया है। हाँ। तो एला जैसे उपज होइस हवय, हाँ। तो ओला बाजार में जा जा के बेचत रहे हो कि मंडी में सीधा लेके बेच देत रहे हो? करिया वाले ल पूछथस कि पड़ा वाले ल पूछथस? करिया वाले ल बता। करिया वाले ना, मैं ह ना बाजार में जा जाके नहीं बेचे हूँ, हाँ। सीधा तोड़वाए, भरवा के मंडी में लेके बेचे हूँ। मंडी में बेचे। पूरा बिक गया था। करिया वाले। करिया वाले। अउ पड़रा वाले का करे? पड़रा वाले तक लेके मंडी में बेचे, बहुत भर पूरा बिक गया। एक ठो नहीं बची। अरे मोर बाप, तैं मोर पागल करके रखे। जब करिया वाले भी तैं उही पानी, हाँ, डाले, खाद उही डाले, हाँ, हैं? अउ ओमे तैं हा बीज भी वहीच के डाले, है ना? तो फिर तैं अउ बेचेस भी वही ले। हाँ। तो ये अलग-अलग काबर बता रहे हो? मोर माथा में चुतिया नहीं खाएगा। वो का है ना? हाँ। पड़ा वाले भांटा है ना? हाँ। वो ह मोर ए, मोर, मोर। अच्छा, ये बात है। अउ करिया वाले? करिया वाले हैं? हाँ। करिया वाले तक मोरे चाहिए। रामलाल। करिया वाले घलो तोरे च दादा। हाँ। मैं जाऊंगा। सुन ना। आयु इंटरव्यू लेना, आवा क्या? अउ का के इंटरव्यू ले, मैं खुद पागल हो गए। अच्छा हो गया रामलाल। कैसे? जेन तैं हा अउ हरा भांटा के अउ गोलवा भांटा के खेती नहीं करे। नहीं तो मैं पागल हो जाते तोर मारे। मैं है ना, हाँ। चारों ठन के बर गे रहे हूँ। अच्छा। हाँ। चारों बीजा बर गे? चारों बीजा बर गे रहे हूँ। हाँ, तो का हो? लेकिन वो है ना, करिया वाले अउ पड़ा वाले बस लाए। हाँ। अउ वो मन है? नहीं मिली। गोलवा वाले के था कि हरा वाले के था? बोलवा अउ हरा दुनों ल किथंव। मतलब अगले सीजन में लगाहूँ कहिके आ गे हंव। हाँ, अच्छा करे देवता, ते बहुत बढ़िया करे। अउ इही सीजन में लगाते ना, त आज मैं हा तोर मेर ले इंटरव्यू लेके हाँ। सीधा मेंटल हॉस्पिटल जातेंव। अइसे? अउ उहें मोर इलाज चलतिस। अगले सीजन में आबे इंटरव्यू ले ला। अरे मोर माथा खराब करके रख दे रामलाल। मैं कोई माथा खराब नहीं करांव। तुमन न्यूज वाले मन हा एक ठो किसान के कुछ खराबी रहिथे, ततकी बड़ बात ला यार लंबा छापथव। हाँ, हाँ। तब कइसे लगथे तुमन ला? तो मैं काहे खराब करहूँ कोकरो? अब कइसे लगे? कुछु लगे, मोर माथा पिरा गे रामलाल। तो कइसे करों? इंटरव्यू में पहली बार अइसन मैं हा इंटरव्यू तो माथा पिरा गे तो मैं कइसे करंव? का उपाय करंव मोर में? मोला चाय पिया देतेस कहा। चाय? हाँ। तो करिया वाले चाय पियाओं कि पड़ा वाले? तो मोला मत पिया बेटा, मोला जावन दे, छुट्टी दे दे बस, मात्र जात हंव रामलाल। जय जोहार। अइसने खेती करते रहिबे। मैं तो अइसने खेती करते हंव भाई। अरे, आ तो, आ तो, आ तो, न्यूज वाले, आ तो, आ तो, आ तो, आ तो। का हो गे रामलाल? अतका बेले ते बइठ के मोर संग चर्चा करे हस। हाँ। तो मोर भांटा के फोटो तो न्यूज में आही कि नहीं आही, चैनल में? कौन से भांटा के? करिया वाले के, के पंडरा वाले के? दुनों भांटा ल कहत हंव, दुनों भांटा ला। अच्छा, मैं सोचत रहेंव, हाँ? तो करिया वाले भांटा ला अपन चैनल में डारहूँ। अइसे? हाँ। करिया वाले ल डालबे? हाँ। अउ पंडरा वाले भांटा ला? अउ पंडरा वाले घलो डारहूँ जी।